ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ ਅੱਜ ਆਪਾਂ ਬਣਾਉਣ ਲੱਗੇ ਆ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਦੀ ਨਵੀਂ ਰੈਸਪੀ ਨਵੀਂ ਮਠਾਈ ਬਣਾਵਾਂਗੇ ਆਪਾਂ ਇੱਕ ਕੌਲੀ ਆਪਾਂ ਲਈਏ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਦੀ ਜੀ ਤੇ ਅੱਧੀ ਘਰ ਲਈ ਲਈ ਆਪਾਂ ਘਿਓ ਦੀ ਘਿਓ ਤੁਸੀਂ ਮਰਜ਼ੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਗਿਸ਼ਤੀ ਨਾਲ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲੈਣਾ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਆ ਥੋੜੇ ਜਿਹਾ ਆਪਾਂ ਸੌਂਫ ਦੇ ਦਾਣੇ ਲਏ ਆ ਡੈਕੋਰੇਸ਼ਨ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਤੇ ਅਗਲਾ ਆਪਾਂ ਆਪਣਾ ਇਹਨਾਂ ਕੇ ਸਮਾਨ ਨਾਲ ਆਪਾਂ ਮਠਾਈ ਬਣਾ ਕੇ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਜਿਹੜਾ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਹੈ ਨਾ ਇਹਨੂੰ ਪਾਵਾਂਗੇ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਜਿੰਨਾ ਆਪਾਂ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਪਾਇਆ ਏਸੇ ਕੋਲੀ ਨਾਲ ਆਪਾਂ ਖੰਡ ਪਾਵਾਂਗੇ ਚਾਸ਼ਨੀ ਬਣਾਉਣ ਵਾਸਤੇ ਤੇ ਖੰਡ ਆਪਾਂ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਘੱਟ ਪਾਵਾਂਗੇ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਦੇ ਬਰਾਬਰ ਦੀ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੇ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਆਹ ਸੁਹਣੇ ਇਕੱਠੇ ਜਿਹੜੀ ਮਿਲਕ ਪਾਊਡਰ ਦੀ ਪਾਣੀ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਹ ਹੱਦੀ ਕੋਲੀ ਆਪਾਂ ਪਾਦਾਂਗੇ ਕਿਉਂ ਦੇ पाके हम हाल चंकी तरह इस तरह मैश कर लर हम अपना चंकी तरह मिल्क पाउडर मिक्स कर लिया सारे इस तरह हम मिक्स करता है इन हम एक बार रख दें आप जी आई कौली है कौली आप थोड़ी आप होनी मिल्क पाउडर जो एक फ्राई पैन ला लिया एली खंडी पावी ठीक है पौनी कौली अद्ध पावे पानी ओप ला लिया पानी हम ए बनावागे आप चाशनी कैस करा गैस से रख दे चाशनी तैयार करा हम आपकी चाशनी तैयार करांगे। चाशनी जी आप एक तार की बनावा गे जारी तारा। नहीं बना चाशनी की काट गए हैं ये चाशनी तो इस तरह लग गई मैं ली थी फिर एक चमचा गुटका पा फिर साफ हो गई इस तरह आप चेक कर लेंगे चकचकी होगी ताकि बन लगी इस तरह हम नहीं अच्छा तो अपनी चाशनी जी थे चाशनी अपनी बनने चेक कर लो तार बन लग गई ना जो इस तरह तार बन लग गई हम आपको चेक कर लेने

इस तरह देखो पता ला बन गया हम आप गैस कर देंगे बंद गुड भी आपको नहीं की जो आप मिल्क पाउडर पाया तो दिखाया हम आप गैस बंद कर देंगे तेन दो मिनट लड़ देंगे ऊने आप भांडा तैयार कर देने ये बिच के खाली है खाली तो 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 ना इस तरह ला के मीस कर देंगे एक बार सारी फल सब आना शुरू हो गया तो हम खाली करता। है थाली देखो जी आप सारे घो ना थाली कट लिया आपको पता नहीं सजावट वास्ते सौंप लाने ये थोड़ी मर्जी है जानते पा सकते पर वो आप पहला भी मिठाइया तो पाते ही रहने अच्छा नवी चीज़ बना रहे हैं तो नवी डेकोरेशन कर रहे हैं इस तरह सारे पा थोड़ी ला देंगे आप लाभ में पत्र है ਆ ਦੇਖੋ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਆਪਣਾ ਕਲਰ ਆਇਆ ਤਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਸਿਪਟ ਹੋਈ ਆ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਨਾ ਅੱਧਾ ਘੰਟਾ ਰੱਖ ਦਿੰਨੇ ਆ ਰੂਮ ਟੈਂਪਰੇਚਰ ਤੇ ਰੱਖਾਂਗੇ ਜਿਆਦਾ ਫ੍ਰਿਜ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਰੱਖਦੇ ਜਿਆਦਾ ਠੰਡੇ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਅੰਜੀ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਵਾਸ਼ਿੰਗ ਨਾ 1 ਘੰਟਾ ਹੋ ਗਰ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਪੀਸ ਕੱਟਨੇ ਆ ਹੁਣ ਲਗਾਉਣਾ ਇਧਰੋਂ ਨਾ ਪਰ ਲੱਭ ਚਾ ਲੈ ਸੀਟ ਤਾਂ ਇਹ ਪੀਸ ਕੱਟ ਗਏ ਨੇ ਸੋ करीस इस तरह थोड़ी जी ज्यादा सा जिस शेप की मर्जी है कट सकते इस तरह ना अपने चत नीस कट लिए

पीस कट्टे गए आप प्लेट च रख लें इस तरह सारे पीस रख लिये आप देख सकते अपनी बर्फी के पीस बन के तेरह पर दिखा दें थोड़ा बहुत वाली अपनी बर्फी बन के तैयार हुई है एक कौली मिल्क पाउडर तो अद्धी कौली क्यौरी पाई आप थोड़ी जी खंड तो अपना बहुत वाली डब्बा पर बर्फी तैयार कर सकते हैं घर दिवी हाथ सफाई भी तो देख के दस मेरी बर्फी मेरी रेसिपी तक कि लगी वीडियो चंकी लगी लाइक कमेंट शेयर जरूर करे जी चैनल में कर लो सबसक्राइब वीडियो वेखा बहुत बहुत धन्यवाद जी आप दिखा दें देख सकते हैं जी इस तरह अपने थे थे ही। की अपनी बर्फी है जी बढ़ के तैयार हुई आ देखो देख के बहुत ज्यादा वाली नर्फ बर्फी होगी अपनी नरम नरम ठीक है वीडियो चंकी लगी लाइक मिनट शेयर जरूर करो जी